अउ लड़की बने ठीक ठाक हे रे। अरे मोर पसंद हे त बढ़िया रही न गा। ढेरी उरी थोड़े। अरे मोर बाप, चल भाई, त जल्दी चल। अरे, चला, चला, चला। बाप रे! रोगहा कस महा कुकुर हो, तोर आँखी कान फूट गे रे। रद्दा रेंगइया मनखे मन तोला नइ दिखय का रे, रोगहा हो। ए गोबर फेंकइया, सोच समझ के बात कर। हमन सोझ जाथन, बीच रोड हे, तोर बाप के चलत हे, जो गारी देथस। ए, खबरदार, बाप बाप कति मत जाना, बता देथंव, हाँ। पी पा के गाड़ी चलाथस, दूनो झन जवान जवान टूरा धरे, तोला कहीं लगथे? ए, माँ कसम, ते माईलोगिन हो गे, देखा नहीं, तोर मजा मैं बता देथंव। दे भाई दादा, मैं चलात हंव, शुभ काम म फिर अशुभ काम करावे चलतिया, मोला चलान दे। अउ भाई जल्दी जल्दी चल, नहीं तो ए मेर मेटर खड़ा हो जाही। अरे परसू, बने पोठर घर हे का रे, बोलेरो खड़े हे रे। एकर ज्यादा नशा हो गे, स्कॉर्पियो अउ बोलेरो कहत हे। पूरा हमर काम ला चोरो बोरो कर दिही भाई, पानी लाके जल्दी ठीक करे पड़ही, चल। अरे हवव जी, सगा उगा मन जी। अरे सगा मन हरव का जी, तुंहरे अगोरा रहिस हे, आवा बइठा दे, कुर्सी लग गे। अरे दादा रे, मोरे ले कुर्सी हे रे। ए बाबू, आ तो गा, सगा मन आ गे हे। सगा मन आ गे गा। बइठे तेने मन का गा? हाँ, इही मन तो हरे गा। कस रे बाबू, अइसने पहुना बलाथे गा? ये तो गरुआ फरो टाइप के आँखी काला अइसे, अइसे, अइसे करत हे। अइसने मत देबे हमर लइका ला। एकर से कोई मतलब नहीं हे गा, एकर कका हे अउ लड़का एकदम सोला आना हे। ते देखे हस ना? हाँ। हाँ, त सगा महाराज, नोनी ल बलावा भाई, समय होत जात हे। नोनी हो, पहुना मन पानी लान तो। अरे, इही नोनी हरे का रे परसू? ए नोहे गा, एकर बड़े दीदी हरे। ए पूजा के अम्मा, नोनी लेके आ तो। देख, मन पसंद शादी करत हे, देख के रे तू। चल ना, मैं कहूँ। ए दे, हमर नोनी आ गे ना। ये गड़बड़ है बाबा। किसी पलट के कारी। कइसे ना करिया दरहो ने तो मोर घर आज रिश्ता लेके एक जनम का सात जनम ले ली दो अपन टूरी ला। अरे एकर चलत का हे रे, समझ में नहीं आवत हे। मोला कुछ समझ नहीं आत बाबू। अरे अब नहीं जान कहा त चला रे भाई, घर चला। मैं नहीं जाना, मैं शादी करना है एकरे से, नहीं तो ककरो से नहीं करा। नहीं तो अपन टूरी तुम्हारा। अरे मैं नहीं जाऊँ, मैं एकरे में शादी करा। कइसे नहीं जाबे रे हैं? रहा दे। ए, माँ के। अरे दादा रे। कइसे? आ गेस घूम के? तोला का होगे मोर फुलझड़ी, एकदम घाव दरद हे मोर ऊपर। तोला का होगे बोला था, रात दिन घूम घूम के आथस, कहीं लगथे तोला? ले गेस मोला कोनो दिन घुमाए बर? अरे मैं काम के सिलसिला में बाहर जात हों ना, कोनो डहर घूमे नहीं जाऊँ। तैं कहूँ भी जा, ओखर से मोला लेना देना नहीं है, लेकिन तैं मोला आज घुमाए लेग त लेग, मैं कुछ नहीं जानों। ले मोर देवी, तैयार हो चल। सुन ना भैया, दे ना तोर गाड़ी के चाबी ला। कहाँ जाबे रे? आज मोर कॉलेज के एग्जाम है ना भैया, तो वही ला दिलाए बर जाहूँ। तोर तो परीक्षा हो गई रे। ए गा भैया, एक ठन परीक्षा बचे रहिस हे, वही ला आज दिलाए बर जात हूँ। सुन ना मोटा, घूमे तो इसलिए हमन आज नहीं, कल चल लेबो, इसमें तो रात दिन तो घूमत रहिथस। ओकर पेपर ज्यादा जरूरी है गुड्डू के। ये ले गाड़ी के चाबी ला भैया, मैं अशोक भैया गाड़ी लेके जहाँ। हाँ भैया। एक डेढ़ घंटा हो गया मेरे खड़े खड़े, अभी तक ले उमन आए नहीं है। थोकन अगोरा कर ले बहिनी, आतेच होही। तैं मोला इहाँ कहाँ लेके आए हस यार? अरे चल ना, मोर साथ तोरो व्यवस्था जमाए हँव। अरे देख भाई, मैं टूरी टारी चक्कर में नहीं रहूँ, मोला इहाँ कहाँ ना ले हस, मोर घर छोड़ के आ भाई। अरे चल ना, निपोर तहू हा। लो नोनी, नारियल ले धरा जी, ले मंदिर जाओ तो भगवान में चढ़ा तो धरा। कितना रुपया बाबा? 40 रुपया नोनी, फूल अगरबत्ती नारियल मंदिर जाओ तो धर लगा ले। मैं कब के देखत हूँ, कतना टाइम में आथस, एक डेढ़ घंटा हो गे। अरे मोर निपोरिन, अच्छा काम करे म ना टाइम तो लगबेच करथे। त अउ बता। का बोलूं, का बोलूं? इतनी खुशी। सुन ना बहिनी, कहाँ खरच का है? हत रे रोगन तो मैं कुछ अउ बोलही कहत रहूं, त तैं मोला बहिनी बोल दिए। मैं ह ना भैया बिलासपुर के हरंव। कब तक अइसने मिलत रहिबो? कब आबे मोर घर, मोर बाबू कना हाथ मांगे बर? ले ना त जी, आहूं, अतना जल्दी काय है? कितना घाम करत हे नहीं। अरे तो देखत हस, तो गुड्डू असन लागत हे, हमर परसू असन। तैं कइसे गोठियाथस जी? बापरा उहाँ कॉलेज में पेपर दिलाय ल गे हे, एती कहाँ आए होही? अरे एती ला नहीं, दो दिन पहले देखबे तब तो। बाप रे! ए, गाड़ी स्टार्ट कर। ए दादा, ए कइसे भागत हे? बहुत जल्दी बात करहूँ, ते अगोरा बस रखे रहिबे, है ना? घर में बात चलात रहिबे। ये दादा। कैसे पलट के का रे? कैसे? ये हरे तोर कॉलेज, दिला डरेस पेपर। बता ना जी, फेल हों धन पास होय हस? कोन हरे? खाव खाव करत हे एकदम। अरे चुप रही, मोर भैया भौजी हरे तेन। चल तो जी, अब मैं इमन ला पास करात हूँ पेपर मा। कैसे, लाल के लेबे धुन गोवा के लेबे? गोवा के। ए, जल्दी जल्दी जा। भैया गोवा के देना। ए छोटू, पौवा कोन जगह मिलथे? वो पेड़ के खाल्हे वाला घर हरा। भैया, ते गाड़ी में मत जा, नहीं तो नहीं दी। सुन ना बे राकेश, सामान सिरा गे। मैं दारू भट्टी वाले से बात करते रही, जा एक पेटी लाबे, अउ जल्दी कन आबे, ठीक? ले हाव, जल्दी लात हूँ। भाई, मिलही का? हाँ भैया, मिलही ना, बैठ ना, बैठ ना, आतेच होही वो लेके। अच्छा, भेजवाए हस का? हाँ, भेजवा रहे दे, आतेच होही, रास्ता में होही, बैठ ना भैया, बैठ, बैठ, बैठ। वैसे कमाई बढ़िया हो जात होही ना? तब वैसे कतेक दिन के बेचत होबे जी संगवारी? मोर दादा बेचत रहिसे, ओखर बाद मोर पापा बेचत रहिसे, अब मैं बेचत हँव ना, अच्छा कमाई हो जाथे एमा। एक बार रंगे हाथ पकड़ा जा बेटा, फिर चल थाना, तोर तो पुरखा म पानी रितो वो। आ गई, आ गई, माल आ गया, आ गया, आ गया। साला। अरे भैया, लेकिन मैं तोला चिन्हे नहीं हूँ। अरे निपोरो, छट्ठी होत तेखरे घर म पहुना आए हों गा। अच्छा, पहुना घर आए हस। हाँ, ये दे, मोरो पहुना आगे। दे भाई राकेश एक ठन भैया ला। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब आया बेटा पकड़ म। ते किसे काला ला पकड़थस भैया? चला बेटा, थाना में बताहूँ मैं कोन हों तेन ला। कोन हरच? चला थाना में, पुलिस वाले हैं, उहें तुहन न खातिरदारी होही। का पुलिस? कैसे पलट के का रे? सारा बेटा तैं पकड़ास त पकड़ास, महूँ ल पकड़वा देस। रख तोर दारू नीचे में, फूटना नहीं चाहिए, रख। सारे दारू बेचथँव। चल बेटा, थाना, चल। कैसे काका, का देख के एकदम मुड़ी कान ला ऐसे ऐसे करत हस? सुन न रे बाबू, तुमन का क्रिकेट खेलथव? क्रिकेट तो हमन खेलन। छह बॉल में ना एक आध ठक मिस होत रहिस होही तहन पूरा चौका छक्का के बौछार। 1 घंटा हो गे, ओ बैट ओ बॉल के संगमे नहीं होवत। ओ एक ठन कहावत हे ना, नाच ना आवे आंगन टेढ़ा, नाचे बर आवे नहीं, अउ आंगन टेढ़ा कहिके दोष देवत हे। सुन न रे बाबू, शेर कतको बुड्ढा हो जाए, शिकार करे बर नहीं छोड़े। देख काका, दिन नहाके के बाद ना सब फुटानी मारथे। एकदम कमजोरहा समझे हव। चल दिखात हँव क्रिकेट कैसे खेलथे। अबे मिर्चा में बहुत झार हे, चल देखथन। अलवा जलवा बॉलर मत भेजबे, थोड़ा तगड़ा सन भेज, तगड़ा सन। हमर बॉलिंग ला मार देही माँ कसम, ऐसे लगत हे। एक काम करथन, राकेश ह अच्छा बॉलिंग करथे, ओखरे मेर करवाथन। क्या बात है सर। अरे खतरनाक लोग हैं। कैसे पलट के का रे? तुमन ला केहे हँव भाई, इसने डोकरा ढाकरा बर बॉलिंग मत देखी। मार डरेंव दादा, मर गे मैं रे, 108 ला बलाव न रे दादा। अबे पहली तो ओला तो बचा। चल, चल, जल्दी चला भाई।